नागपुरी किताब मंजर भाग 2 का सबसे अंतिम अध्याय को अब हम लोग माइंड मैप से रिवीजन करने वाले हैं। ये 22वां अध्याय है जिसका नाम है मामा भगना और ये एक लोक कथा है और इसके संकलन करता है डॉक्टर शकुंतला मिश्र। तो शकुंतला मैडम के द्वारा इसको संकलित किया गया है, मंजर भाग 2 में प्रस्तुत किया गया है। लोक कथा का कोई लेखक यहाँ पे होता नहीं है, पीढ़ी दर पीढ़ी जो है हमको सुनने को मिलता है। तो चलिए देखते हैं इस लोक कथा में क्या बताने का प्रयास किया गया था। सबसे पहले यहाँ पे कहता है एक दिन मामा भगना ठिन गेलक। तो मामा मन केकर जगह गेलक तो भगना ठिन गेलै और मामा मन कहले भगना हमार घर गोतिया नहीं जावे का। तो हियाँ जो है मामा भगना कर इमेज हम पावर पॉइंट में भी यूज कर रही और माइंड मैप में भी यूज कर रही ताकि रौरे मन के जैसे हियाँ आना इमेज दिखी तो रौरे मन कर जे हम बताए रही ना कि दोनों हिस्सा दिमाग कर दोनों हिस्सा जो है एक्टिव हो जाएला जखन हमनी कोई भाषा के पढ़ीला और कोई चित्र के देखीला। काहे कि दिमाग कर दूगो हिस्सा है, एगो हिस्सा भाषा के रीड करेला और एगो हिस्सा चित्र के रीड करेला और दोनों अगर एक्टिव हो जाए तो फुल कैपेसिटी से हमनी का दिमाग जो है काम करी। तो से ले हम वही तरीका के अपना थी और अपन नोट्स में रौरे मन के देवे कर प्रयास भी करा थी। एक दिन मामा मन भगना ठिन गेलै। मामा मन कहत है भगना हमार घर गोतिया नी जाबे का। तो भगना का कहते जा मामा हमार कामे है एकला खाए का और का करे सुते। तो रौरे मन के पूछल जाए कि भगना का कहे ला कि हमर का काम है के एकला खाना और सुतना। मामा भगना दुयो चलते चलते कहाँ पहुंच गेलै, शहर पहुंच गेलै। मामा कहते दे भगना तोर बेरा के हम बैस देवीला। भगना कहते मामा तो यहे जगह रा बेरा के बैच के हम आवत ही। मतलब मामा के उ चूना लगाए वाला है जेके डिटेल लोक कथा जखन बतात रही से बरा रौरे मन के बताए रही। अब कहते भगना सेठ जगह से मामा उनकर नाम से ढेर बगरा कचिया ले लेलक। तो कहत है सेठ जगह गेलक और उकर बादे कहत है कि रौरे कचिया देव और ई कचिया के घुरावे तो हमर मामा मन। तो सेठ पूछबो करेला एगो मामा घुराई कि दुयो मामा। तो भैना कहेला दुयो मामा हमर जतई कचिया लेवथी से के घुराए देबे। तो ई तरी सेठ जो है ओके पैसा दे देवेला। सेठ आदमी भैज के दुयो मामा मन के, कईगो मामा रहे, दुईगो मामा, दुयो मामा मन के धरुआए लागले और काम करवाए लागलक। तो अब तो उ तो पैसा लेके भाग गेलक। अब भाग गेलक तो कचिया के देवी सेठ के, तो मामा मन के धरुआलक और धरुआए के ऊपर से काम करवाते है। अब एगो के तो लूटलक, मामा के लूटलक। अगला बेरा हियाँ गछ कर फोटो देही, यानी कि उ सेकंड टाइम कहाँ जाएला, रास्ता में चलते चलते एगो गछ भेटाला, हुआ पैसा के टांगेला और हिलाएला और से वेला घुड़सवार आवेला और घुड़सवार के भी उ थकेला जेके आगे हियाँ लिखी। तो भाई ना रुपया लेके चल गेलक और का करत थे थोड़के दूर बादे गछ में चढ़ के कुछ पैसा के हिटगाए लागलक, ओह हिलाए लागल, हिटगाए नहीं हिटगाए लेलक, ओकर बादे हिलाए लागलक। ओहे डहर से एगो घुड़सवार आत रहे, उ देख के पूछलक ई गछे रुपया है का। तो घुड़सवार भी बुड़बक, गछ से रुपया गिरी का। लेकिन वो पूछा थे भगना से कि ई गछे रुपया है का। तो भगना के तो मौका मिल गलक। तो भगना कहते हाँ गछे रुपया है, जितना पाए उतना हिलाए के ले ले, हमर हिलाल पैसा के नहीं ले ले। तो घुड़सवार का करेला, घोड़ा के बांधेला, गछ ऊपरे चढ़ेला, जैसे गछ ऊपरे चढ़ेला तैसे भगना उतरेला और घोड़ा के खोल के भागते बनेला। घुड़सवार घोड़ा के बांध के गछ में चढ़ के हिलाए लागलक, उकर चढ़ते भगना घोड़ा के ले ले चलते भगलक। अब तीसरा के लूटी, तो एक ठो भरल नदी आ रहा, बुढ़िया अपन नातिन संगे नदी पार कर हिम्मत नहीं करत रहे। भगना दुयो नदी के पार करवा कई के उकर नातिन के लेके चल गेलक। तो बुढ़िया कहलक ने कि पार कराए देबे का। तो ई छोड़ा का कहते, भगना का कहते, दुयो के ते के साथे पार नहीं करा पारब, कराए पारब, तो पहले हम तोर नातिन के लेगा थी उकर बादे तो के लेगा। लेकिन नातिन के लेगाला और का करेला भाग जाएला। ते ई तनी हियां देही फोटो सेकर से तनी मनी याद करे कर प्रयास करबा। अब अगला के लूटी, नदी पार होला तो देखा थे एक ठो धोबी जे है लुगा कांचा थे। ते ई तरी हियां धोबी का फोटो देही, धोबी जे है लुगा काचे लाई गए। भगना तो इतना देरी से लुगा, सॉरी भगना कहते तो धोबी के कहते तो इतना देरी से लुगा कांचा थीस तो जा खाए आवे, हम तोर लुगा के कांचते रहब। अब हुआ का पता चले थे सबके लूटलक धोबी के नहीं लूटी का। तो धोबी खाए चल गेलक, ही ने भगना छोड़ा सब लुगा फटा के कांच के सुखाए के भाग गेलक। अब भगना ठिन कोनो काम नहीं रही, वो अपन घर संगे सुख से दिन बिताए लगलक। तो जे भगना रहे से तो बुढ़िया के नातिन के लेके भागिए रहे। तो आखिरी में वो का करत थे हिया जे है उ जे उकर नातिन के लेके भाग रहे, उकर से शादी ब्याह करके सुख से जीवन बितालक। पैसो के मिल गेलक, बेरा ना बेचे के नाम से उ सेठ से पैसा लेलक, घोड़ा मिल गेलक, कपड़ा मिल गेलक और एगो जनाना भी उके मिल गेलक और सुख से उ जीवन के का करलक। बितालक। तो लोक कथा जखन डिटेल पढ़ात रही से बेरा रउरा मन के बता रही कि ये ऐसा लोक कथा है जेके हम ई नहीं कह सकीला कि आदमी मन एके एकर से कोई प्रेरणा लेवे। काहे कि प्रेरणा लेवे तो फिर जैसे सरकार लूटत है या बहुत आदमी या भ्रष्टाचार फैल जाए, लूटे लायक है, से तरी ना लूटे लगा, नहीं तो पता चलत है सब लूटत है और सुख से जीवन बितात है और कहानी का ऐसने अंत हो जाए। तो ऐसा अंत नहीं होना चाहिए, लेकिन फिर भी एक आध अपवाद स्वरूप लोक कथा में ऐसा मिल जाए तो का कर पा। चला तो ये जे माइंड मैप है, वीडियो के एक तक देखा था तो रउरा मन के माइंड मैप जो है रउरा मन के जरूर समझ में आवत हुई। अब कैसे ये माइंड मैप के पढ़ना है, सारा माइंड मैप तो हम कंप्लीट कर दिली। 22 चैप्टर कर जे माइंड मैप है रउरा मन के अवेलेबल भी करा दे ही हम झारखंड कोचिंग क्लासेस कर ऐप में, लेकिन केकू को क्यों हो सकेला पढ़े में कोई दिक्कत आवत हुई तो रउरा मन कमेंट में बता सकेला। हम एक वीडियो ऐसा बना देब जेकर में बताब, स्पेशली ये बताब कि ई माइंड मैप के कैसे यूज करना है, कैसे पढ़ना है, क्योंकि ये मात्र 35 पेज कर है। 2 पेज जो है कवर पेज है और बाकी 35 पेज जो है या हम कह सकीला 34 पेज जो है वह यहाँ मटेरियल है, बाकी 3 पेज जो है रउरा मन के कवर पेज के अनुसार विषय सूची वगैरह या कवर पेज वगैरह 3-4 पेज यहाँ पे हुई। तो बाकी जो है सोच लवा 32-33 पेज में सारा नागपुरी कर यानी कि 150 नंबर कर जे मटेरियल है से 34-35 पेज में ही हम खत्म कर देंगे। तो इके रिवाइज करना बहुत ही रउरा मन के आसान हुई। एग्जाम जैसे जैसे नज़दीक आ गई वैसे वैसे रउरा मन के समझ में नहीं आई, हिंदी पढ़ू कि है ना अंग्रेजी पढ़ू, जे की क्वालिफिकेशन है, बहुत सारा क्वालिफाइंग पेपर है के बहुत सारा आदमी तो या स्टूडेंट ऐसा हुए ना जो क्वालिफाइंग पेपर में ही का हो जाते है, फेल हो जाते हैं, काहे कि टफ बनाते JSSC के। तो है ना कैंडिडेट के बाहर का करना है, निकालना है, कोई तरीका अपनाए के निकला लाएंगे। तो हमने की हर क्षेत्र में अपने आप के क्या करना है, मजबूत करना है, चाहे वो क्वालिफाइंग पेपर हो, चाहे मेन पेपर हो, चाहे लैंग्वेज पेपर हो। तो लैंग्वेज पेपर जो है रउरा मन के देवल जाए नागपुरी कर बहुत मेहनत करे कर बादे माइंड मैप हम तैयार करिए और रउरा मन के देवे कर प्रयास करे लाइए। इकर रउरा मने फायदा उठावा। अगर रउरा मने चाहबा कि इकर हार्ड कॉपी भी मिली तो हम पिछला वीडियो में भी अंत में बतात रही, काहे कि जे अंत तक देखा थे से के ही इकर वैल्यू जो है वो पता हुई। शुरुआते में जो 5-6 मिनट में छोड़ देवे वाला से के का इकर वैल्यू पता चली, लेकिन अगर तो से हम कहते हैं कि अगर रउरा मन के हार्ड कॉपी चाहिए तो हार्ड कॉपी भी हम देव। पहले टेलीग्राम में जुड़े जाओ और टेलीग्राम में जो एडमिन वाला मैसेज आवेला उकर में टैप करके रउरा मने हमके जो है मैसेज कर सकाला कि हमके हार्ड कॉपी कर आवश्यकता है। सारा इन्फॉर्मेशन जो है रउरा मन के दे देवल जाए और एक हार्ड कॉपी भी रउरा मने मंगा सकला। एखन फिलहाल रउरे मने इकर जे फायदा है ऐप में लेवा और ऐप में डाउनलोड करके देखा कि रउरे मने ऐप से पढ़ सकला या हार्ड कॉपी कर आवश्यकता पड़ी। तो उम्मीद करीला माइंड मैप का फायदा के समझबा। बहुत ही साइंटिफिक तरीके से इस माइंड मैप के हम बताए कर या बनाए कर प्रयास करी और हम चाहिला कि ज़्यादा से ज़्यादा विद्यार्थी जे इकर लाभ उठा पाए। तो मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।